दोःसी जुन मुला ह्रोगदे, ह्राङगदे सिस्‍योबी मुला ओमकार टेलिभिजन, ओमकार टेलिभिजन हाबा चु तामाङ ग्‍योइला गिक गेताङ हिन्‍ना नान। चु गेताङरी ह्राङनीगेला ओन्छाङरी तिनी मुला य्‍हाङला डोन्‍बो, चु तामाङ मौलिक व्‍हाइ तते भर्खर भर्खर किन युट्युबरी हाबा ह्राङनीसे युट्युबरी जिग्मे मिडिया ग्‍यामसे जा युट्युबरी सिखम्‍ला, ग्‍यानसिङ वाइबाला छिक, ग्‍यानसिङ वाइबासेन जा य्‍हाङ दोन्‍स्‍युबा, ग्‍यानसिङ वाइबा ह्रोलान काइ मुला, ह्रोदा जा जा काइ दोन्‍सीमा हामी साथ पिन्‍सी मुला, जितु लोप्‍चन आङासे, जितु लोप्‍चन आङा त दोःसी चु व्‍हाइली चु डेन मुला। चु लकडाउन भिबा ङाच्‍छा मी ह्राङसे लकडाउनरी जा जा त्यति व्‍हाइगदेन रेकर्ड आतनी ज्‍योज्‍यो है, सुङ्जी, स्‍युसी पनि सुङ्जी। थे भिबा ङाच्‍छा ह्राङ मी ल्‍हानान बिजी मुबा हेन, व्यस्त मुबा हेन। बिजी, बिजी ह्राङ बिजी ह्राङ। चु ह्राङसे जा जा ह्राङलान एल्बमगदे तेःसीमा मी व्‍हाइ कोसीबु किन लमुला कि अथवा छोङला रूपरी व्यापार लबा ह्राङ छोङला रूपरी व्‍हाइ कोबा डेबा किन्‍बा लमुला, हारङ मुला? पहिला चाहिँ यारी एल्बम लमुबा ङाइ है। स्टार्टिङरी भिले सुरुवातरी स्ट्रगल मी जम्‍मालान तला है, तला। जम्‍मालान तला। सुरुरी चाहिँ यारी एल्बम लमुबा। थे एल्बम धरम खासै चलाबा तनी भिले डाइरेक्ट पाङ्दोमा है। थेभन्दा पछाडि चा दाते चाहिँ ह्राङलान एल्बम भन्दा चा म्‍हिलान व्‍हाइगदे कोबा। विभिन्न चु व्‍हाइ कोबा गुनन छोङ्ग्रमन पाङ्ले हो। हजुर, हजुर। थेलसी बा। हात्ती दोनारी कति उठ्दे व्‍हाइ कोइ दला डान हमला? ङा यार मिस्टेक जम लाबान हिन्‍ना, रेकर्ड थान्‍दोसेला मुबा है। ते रेकर्ड आथान्‍जी, धरम अन्दाजी पाङ्दोमा 100 जम क्रस तजी वा। हजुर, हजुर। थे मध्येरी हात्ती दोनारी सेम थुर्बा, य्‍हाङला सिबा, व्‍हाइ सिबा म्‍हिगदेसेन ल्‍हाना ताङ्बा चा व्‍हाइ मुसम गोक्की जा जा असो। हजुर, हजुर। पाङ्दिन्‍सो, कोबिन्‍सो गले। व्‍हाइगदेम धरम ल्‍हानान मुला है, अब श्रोता य्‍हाङला दर्शकगसे रुचाइदिसिबा व्‍हाइ मी ल्‍हानान मुला। ल्‍हानान मुला। थेन मध्येरी दाते चा एकदम बजाररी टिकटक लगायत धरम टिकटकरी चलब दाबिन देम है, व्‍हाइ। टिकटक लगायत धरम दाते चलब दा व्‍हाइ चा क्यामसाङ गैरीला आङिला जामे चा व्‍हाइ मुला। थे व्‍हाइ चा तामसालिङ टिभीसे प्रोड्युस लसिबा व्‍हाइ। शब्द संगीत य्‍हाङला प्रकाश तामाङ ज्‍योज्‍यो। अनि केटाला भोइस त ज्‍योल्‍ला मुला भिसम, लेडिजरी चा ङाइ कोमुला। हेरी चा य्‍हाङला एरेन्ज चा फरेन्द्र राई ज्‍योल्‍ला। मुला, थे व्‍हाइ चा। जम्‍मैसे रुचाइदिसिबा व्‍हाइ चु। क्‍यामसङ भेला आङिला जा होइन काले। हो, क्‍यामसङ भेला आङिला जा होइन काले। एदा म्राङ्सी चुतिङ ढुगु ढुगु ताजिले। हो, एदा म्राङ्मा चुतिङ ढुगु ढुगु ताजिले। कान्दोमी ख्लाङ्बा रोलोलो, रोलोलो। कान्दोमी ख्लाङ्बा रोलोलो, रोलोलो। चौतारा गङरी य्‍हाङ रूप आता, ङा आँखा एदेन सुलुलु। ल्‍हानान ज्‍यबा। चु जा चा तामसालिङ टिभीला युट्युब च्यानलले। हजुर, हजुर, तामसालिङ टिभी ग्‍यामसे। ल्‍हानान म्‍हिसे सिजिन है चु व्‍हाइनोन। एक महिनारी 5 लाख ओभर क्रस तसिन्‍जी भिसम। एकदम सब्सक्राइबर कम, नयाँ नयाँ हिन्‍ना य्‍हाङला चु तामसालिङ टिभीनोन। अनि तसैनोन ल्‍हानान सेम ताङ्जी। टिकटकरी थे भिमजन आज धरम जितु लोप्‍चन भिसीमा मी माइबन मी लान्दाल मारे फेरि। हैन? आङा य्‍हाङ मी गोकिन उजु मलाइनम ङा योन्‍जन ह्राङ लोप्‍चन य्‍हाङ नाना आङा य्‍हाङ मोइन बुसिङ पटिला। तर ङे त तामी आइन, तरै पनि दर्शक चाहिँ ङे भिजम ताला भिजिम तामला क्या। हजुर, हजुर। जन्ती दाजु याद आदाजी। बिहान मुला यार। बिहान भि थेरम कोन बिहान भि उजा मारे खाले आरे। आइन लिच्‍छा असो जन्ती लतला विषय गोकिङ दाबी थान मुला ने। दरेम करियर स्टार्ट ताबगेन मुला है। दरेम ङाला सुरुवात हो भिला ङाइ चुजा। दाते करियर बनब लबा टाइम मुला, दरेम लिच्‍छा ब्‍या ब्‍या दरेम लादोला गा तिरेम। तिरेम है तिरेम दरेम। आइन ने मिनोन पाङ मुला भिजा अरे सेम नगरी मुला के अरे भिजा मारे। तेरो मारे। दान दान पाङ दो म त तेरो मारे। ते लिच्‍छा लिच्‍छा तामिन ना दरेम। हिम्म मिन्ना जति बकर जोस, चोसोनीसे जितु लोप्‍चन, ओसोनीसे जितु लोप्‍चन बेलारी गोर्खे हालै हासीमा मी ङाला चु बियोन विषयमा मी ब्राब तांगत पासम, जकी करियर ग्यामरी, जकी अप्ठ्यारो तखम कि थेनोन, चु ङाला खुसी जा ङाला जितु लोप्‍चन जा चु गेला मुला, चु छोङला मुला भिसी गोबा खाला दोजी हो। थेनोन। थेर म खालन दोजी कि नत्र भिसम गाह्रो मुला। यारे कि य्‍हाङ कलाकार दोसी सोबरी ल्‍हानान गाह्रो मुला। बेपछि झन् गाह्रो मुला। ङाइ ओसो च्यामा म्‍हिला च्यामान थादल कि। तर कलाकार आम्‍मादन तर बाहिरी टचर ताजिब दाला, यार फ्यामिली तर जिम्मेवारीन बढब ताला। झन् कलाकार दम दरेम जगे गाह्रो नि तला। गाह्रो मुला सुङ्जी ठ्याक्कन चु ताउन ङा थुइगे मान्जी। य्‍हाङ चु काइपो काइमु दोसी मामी दरेम ह्राङ चुतेबा वाइ कोजी नुम लाइन, अझ कोबा लागिरिन कति गोर जा जा लोजी त लोप्चन दुई पिन्दो जी दुई पिन्दो मिनु मुला। अनि फेरि चु ताङरिन ह्राङ जा गाह्रो मुला सुङ्जी। कलाकार दोसी मामी थेनुन अझ तामाङ य्‍हाङला समुदाय न्‍हङरी कति गाह्रो मुला? गाह्रो मुला नि, दरेम य्‍हाङला दरेम इन्ट्रेस्टिङ जाजो मुला है। दरेम य्‍हाङ तिग हे उजु ह्राङसे छोङला रूपरी वाइ कोर नि बेली ङाइ वाइ कोजी दरेम थेला जाजा ह्राङसे ङादा चोते दोलो टेमे पिम जा आबिम नोरी गाह्रो तब कि। थेर म खाल्ला चाहिँ दरेम यारी समाज से यारी दरेम एकदम न्यारो कन्सेप्टला मुला नि त। बेपछि चाहिँ दरेम यारी म्रिङकोला दरेम बाहिर ब्रमा दरेम य्‍हाङ कलाकार बेबिन बाहिर ब्र तिग दिखेर बाहिर ब्र दोजी। ङ्‍यसी 12, 1 है। य्‍हाङला समाजरी दरेम थे चाहिँ पचब आदा बेला चिज, थेरम खाला चाहिँ ताला ताला मान मुला, ताबन मुला ङाइ म्राङ्बा मुला प्रायला है। तर दादे ङादा जम खासै गाह्रो आरे। ङाइ तोगो बिजी माले तर ङाला खुइजी चुकी हेला मुला बिजी स्वामी हेसे सेमसे जा जा मानमा मी कि माइदोजी। दाम दोजी। ज्यो, ज्यो, ज्यो। मा दिले हैन? हासेला मा जा जा थेरङ तादोजी। थेरङ तादोजी, हजुर। अनि ङाच्छारी जा जा एल्बम गुकिन तेसे सुर लाब सुङ्जी। हजुर। थे बेला दुई दा दिन्छम दातिला दुई हारङ उजु गाह्रो मुला। सुरुरी एल्बम ते भन्दन ङाइ धरिम सुरुरी जम धरिम स्टार्टिङ हिन्दे पाङ्दो मजा। य्‍हाङला काभ्रे आइडल बेबे यहाँके रियालिटी शो दम भएको अब कम्पिटिसन भिले है। थेरी पार्टिसिपेट ताजी, थेपछि जा धरिम भिले, धरिम हेरी जा ङा first runner up, second ताजी भिले। सेकेन्ड ताजी, थेपछि य्‍हाङला जो विशाल कालदन चिजो। एकदम ङा जुन ग्‍लारी ङा दादे मुला, विशाल कालदन चिजो ल्‍हानान ल्‍हानान दान्‍ना ङा है। जुन ग्‍लारी दोसेनन, जोसे चाहिँ वाच ला स्‍युजिम के य्‍हाङला धरिम चन्द्र आस्‍याङ नि, विश्व ज्योज्यो नि, य्‍हाङला विश्व दोङ ज्यो नि, ज्योनिसे ल्‍हानान सपोर्ट लासी मुबा के। अनि ज्योनिसे सुरुरी ङादा वाइ दोन स्‍युजी के, फिल्मलान वाइ दोन स्‍युजी। तामाङ फिल्मला, सेमला नाङसल भिबा फिल्मला वाइ चाहिँ दोन स्‍युजी। थे वाइग्‍याम चाहिँ स्टार्टिङ ताबिना। थेपछि 72 सालले चाहिँ एल्बम भन्ला जी यहाँरे। य्‍हाङला सङ्गुलला दुइरेन एल्बम लजी। हतार हतारै लबा एल्बम खासै चला बादानी के। थेर मन्दा तर चल आदिसे नुन। हजुर, हजुर। हे जा, हेसे लाजिन म्राप ठोङ्जी माले माइन। थे एल्बम सुन हे चल आदिसे नुन, ए जितु लोप सेन वाइ कोपजी मोइ। तर मा धरिम आगामी दिनरी सुधार दिदोबा तामगदे है। सुरुवातरीम धरिम जम्मादान गाह्रो तला। ङादा एकदम गाह्रो तजी सुरुवातरीम धरिम स्टुडियोरी वाङ्जी, याखरकी नाङरी चिदोबा एकदम लोङबान खाजी है, धरिम खासै लोप्पन आरे मुबा है। खासै धरिम सुर ताल तिलै था आतनी त सुरुमा, सुरुरी त गाह्रो नि तजी। थेपछि चाहिँ जगी हाते चाहिँ धरिम बिस्तारै सजिलो तबगिन मुला। गाह्रो मुला सुङ्जी ङाच्छा, ङाच्छा, ङाच्छारी भखर भखर बा हाबा बेलारी गाह्रो मुला सुङ्जी। ङानुन जितु लोप्चन ह्रङ्‌बा दोला बिसीमा हाबा त भक्कर संघर्ष लबा त आङागदेन ताखमला हेनिगदे तिग पाङ्‌मुला? एकदम फर्स्ट ल्‍हानान ल्‍हानान स्वागत मुला है। चु क्षेत्ररी दोगसीगो, मेहनत लसीगो, मेहनत लसम ह्राङसे है, मेहनत लबारी आख्‍लासम ज्‍यबा मुला चुरी। ह्राङ चाहिँ हरी कलान तोजी है, लोप्सिन दोगो दोजी। लोप्तोजी के मात्ररी अब सोर धरिम य्‍हाङ भिरी लासेन पिन्दोबा। भिजिने सोररी गड गिफ्टेड नोन तोजी है, सोररी। अनि मेहनत लसम ज्‍यबन तला। ज्‍यबन तला। हजुर। जोस, कन्टिन्यू ज पिन्दो। ङानुन वाइकोला जितु लोप्चन ह्रङ् दोला भिसीमा मी हालै आङागदे हाबा सेम मुसमा सम, स्वागत मुला। थे भिरी जोस, जे जे संघर्ष लदब थे जा संघर्ष लहम दोजी। संघर्ष लहम दोजी, धरिम ङाइ लदब साथ सपोर्ट मी धरिम जुनै दन रेडी मुला। ठीक मुला। अनि आङासे चु वाइ कोबा ताङरी य्‍हाङ कलाकार संघ मुल्ले, कलाकार संघसेम गोकी वाइ कोसी पाङसम कम्तीरीन 10,000 हेन्दे 15,000 कति याङ्तोःला भिसी हेन सोबला नीति मुला रो। ह्राङसे जा हारङ मुला, थे नीति अनुसार स्‍युसीमा मी हे भित्र स्‍युसी कोसी मुला कि हालै हासे जा जा लब दाइ तिगलासे ङालाम चोते जजु बजेट मुला, ङाला जा वाइ को बिन्दु होजी भिसीमा मी नाङ नाङरी था आदन कि लासी मी सटक सुटक जा जा कम रीतिन लासी मुला कि हारङ मुला। थेर म रेट भिबा आरे चु धरिम ङानोन धरिम जागी लिछन हिन्ना है। ङानोन कलाकार संघरीम आबद्ध मुला तर ङादा थेर म रुल्स काचम खासै तिगले था आरे है। थेर म आदा कि य्‍हाङला धरिम जम्मै जना ङानोन यार रहर दासिन खाबो हो चु फिल्डरी है। रहर बेना दन ताला कि वाइगो रहर हाल आदम है। वाइगोइ मिन चलब ताई ङाला वाइनोन म्‍हिसे थेगै ङादन म्‍हिसे ङोसेगै। भिबम जम्‍मैला सेमरी ताला, ङानोन यारी अब रहर दासिन जम्‍मा हिन्‍देन वाइगोसी रहर दासिन हाबा म्‍हि हिन्‍ना, थेतबासे थेरम डिमान्ड आहिन धरिम। धरिम एकदम कुनै एकदम धरिम कुनैसेम धरिम भिबा अनुसार पिन खामला है, कुनैसेम आखम नाना सहयोग लदै सुङला। ङाइ त जम्‍मैलान मिलाप लसी गोबिन्‍ना जे होस्। विभिन्न चु य्‍हाङला ह्राङमी फेरि झामिकल दाजी। जागोले हिन्‍सेन जाकी जा स्‍य्‍हो न्‍यासे तोकन पाङ्जी, गाइले मुनाङनु धरिम वाइकोनु गुना रेकर्ड लना डिल लला फेरि बारेङनु बत्ती लपाङ्जी। दिमग्‍याम जा कत्ते उजु सहयोग लमुला आपा आमा ज्‍योज्‍यो आले हालाला मुस्‍यु लवा। ङाला आपा आमा मुस्युला, ज्‍योज्‍यो आले नानागदे मुस्युला। ङाला जा जामे कान्छी ह्राङ जा? छप्पन जा जा ङा। अनि आले मुला ङा भन्दा धेरै जा। जामे मा धेरै जा, जा च्याङ्बा, जामे च्याङ्बा चेगै रे तामुला। चेगै भन्दा नि धरेम चेगैनोन भिदोजी। दिमरी जम्मा जनासे ल्‍हानान माया लस्‍युला, सपोर्ट लस्‍युला। ङाला जा आपा आमा ज्‍योज्‍यो नाना निगदे बेनासिन कोस्‍युला गे वाइ। रेकर्ड लसी मुला कि, रेकर्ड लसी धर कोस्‍युला गे। ओइ मला य्‍हाङला चु मौलिक वाइदान विशेष लसी आपचन आमसे जा धिन्‍दा सिङ थे वाइ। जामेसे चुच्चा वाइ भिसम जात्ते भिसम जामेसे वाइगो बराङ आमजी। सुङजी के आपचन आमसे। थेरम तामगा थेमु चाहिँ एकदम सेमरी एकदम खुसी ताजी। ङा त फ्यामिली सपोर्ट एकदम मुला। थेगो ङाइ पाङ्जेले तर कोकी जामे कोला चोत्ती दोन ङाछा हाबल लाइरी, ग्याप्से जा य्‍हाङला दिमला दिमबागदेसे साथ आबिचम य्‍हाङ हाला आहम माले माइन। जस्तो दारेम जा तिग प्लानिङ मुला ह्राङसे, चु मौलिक वाइपट्टि सुरु लास्‍युजी। दारेम स्‍याबा, कोबा, छ्‌योङ्मा, फेर्बो छ्‌योङ्मा, चेमो, चेगेला वाइगदे थुप्रोन हाजी नि। दारेम ओसो लासिमा हामी चुपट्टिनोन कोतोला भिउ तिगै सेम सेम हिङाइ तोलोन बाङजी ज्‍योदा सुरुरी नै। दारेम चु मौलिक टाइपला वाइगदेन कोदो बुजिम, दारेम पहिलाम दारेम खासै लिङ्कटोन आदनी दारेम। ह्राङसेन लबरीन आसे नि के दारेम था आदनी ङादन एकदम टिपिकल वाइगदेन खासै था आरे ङादा। पहिला सुरुरी पाङ्दमा तामाङ वाइ ङाइ सोधे हामदे ङाइ को हामलन आमान मुबा कि सुरु सुरुरी। दारेम उति साह्रो तामाङ वाइगदे आङ्‌यान्‍बा है। दारेम य्‍हाङला दुलखेल बढीम तामाङ मुला तसैनोन उति साह्रो य्‍हाङला तामाङ वाइगदे तर टिपिकल वाइगदे उति साह्रो आङ्‌यान गे। अनि थेतबाला कारण चाहिँ जा तर जा भिसम मौलिक वाइनोन कोला ङाइ। एकदम ङाला श्रोतागसेन रुचाइदिस्‍यु मुला, दारे जम कोला। चु ग्यार जगी भन्दा ल्‍हानान वाइको धुइरी तामाङ वाइ जे आरे मला आङाला नेपाली नेपाली सेलोगदेन को मुला। सेलोगदेन मुला। लासो आङा य्‍हाङ लिच्‍छा थुइला दोसी ताम थुइला। दाते जंगा फेरि चुजी ग्यानसिङ वाइगदेन आस्‍याङ दिन जम दोजी या।